आइज हमरे मन आप एक ही। एक ही की सब कुछ। आदिवासी आइज हमरे एक हो। एक हो, एक आदिवासी हो। एकता जिंदाबाद। आदिवासी एकता। जिंदाबाद। फार नमस्कार। आज डुवस्कर एकदम कहल जाएला जे पहचान आसाम बॉर्डर से हमरे मन एक ठो संक्षिप्त एक वार्ता आदिवासी समाज कर विभिन्न अगुवा मन है, विशेषकर कोई क्रिश्चियन धर्मावलंबी, कोई सरना धर्मावलंबी, मगर विविधता में भी एकता कर जे का संदेश एक सेकर लेके आज हमरे विशेष बातचीत करब। लुइस कुजूर जी, जय सु। जय श्री। रौर से एक ठो सवाल है कि रौरे तो एक ठो क्रिश्चियन संप्रदाय कर धर्म के साथ में, एक विश्वास के साथ में जुड़ल आई, तो रौर से सवाल है कि आज जे परिमल उरांव भाई जे एक ठो आदिवासी समाज से आहे, वो निर्दलीय उम्मीदवार लड़े जे सिक्स शेड्यूल के मुद्दा में, रौरे इस विषय में का कहे चाल? सबके जय जोहार, जय आदिवासी, जय तराई डुअर्स। आज विशेषकर सबको मैं धन्यवाद देना चाहूँगा, साथ ही निर्दलीय प्रार्थी परिमल उरांव जे आज मोर घर के प्रांगण में आलक, आज मोर से आशीर्वाद लेलक। आज मोके खुशी लगलक जे कि आज मोर घर में आलाय और साथ ही मोर से आशीर्वाद लेलाय। तो आज मैं एक ठो क्रिश्चियन होए कर नाते सबसे आगे मोय अपन माटी, अपन जाति, दरकार पड़ी तो पार्टी। तो सेले आज मोके अपन जल, जंगल, जमीन के आगे बचाए के पड़ी, अपन संस्कृति के बचाए के पड़ी। तो आज परिमल भाई बतादा, साथ ही सब संगठन के मैं देखो तो आज अपन अधिकार के लिए उमन निकिल आवाज उठाता है। आज ये आवाज सरकार तक पहुंचो थे, हमार समाज तक सरतरे और डुअर्स में इगो पहुंचो थे। एक मिनट लुइस जी, समय का काफी अभाव है, चलते चलते झट से हमरे हमार निर्दलीय प्रार्थी है, उकर से हमरे सवाल करेला। बाबू, रौर त हमरे के सुने के मिलक जनता से कि रौर मन एक ठो सरना धर्म के विश्वास करेला, तो रौर जे का वक्तव्य है कि सारा दोस्त तरह के संपूर्ण समुदाय कर मानुष माने आदमी मन, जनता मन जाने के चल के रौर कर विजन का है? सबसे पहले सबके जोहार, जय धर्मेश, जय यीशु। तो आइज हमरे लुइस दकर घर में आशीर्वाद लेवे के लिए आली। तो आइज हमरे सबसे पहले हमरे विभिन्न संप्रदाय ही आदिवासी में अपन अपन आस्था के विश्वास करीना। हमरे देखे सकिन ने 25 आर्टिकल भारतीय संविधान में, किंतु को मौलिक एगो राइट सके जे कोई भी धर्म के अपना माने सकेला, किंतु हमरे धर्म में जब बटाई जाती बोले, किंतु हमिन के जो आदिवासी मुद्दा है, हमिन के जो हक अधिकार है, वो किंतु बटाए जाई। तो हमिन आइज के माध्यम से आइज लुइस दकर घर से ये संदेश देवे के चाहती जे हमरे आस्था कोई भी हो, वे क्रिश्चियन में विश्वास कराते, यीशु में विश्वास कराते, कि सरना में विश्वास कराते, प्रकृति में विश्वास कराते, कि और भी विभिन्न संप्रदाय बनाए जेवन अलग अलग धर्म में विश्वास करे ना, किंतु हमरे एक एक संदेश देवे के चाहिए ना जे लेकिन एक सवाल आवत है कि यहाँ आखिर राजनीति के माहौल में हमरे देखली पश्चिम बंगाल कर मुख्यमंत्री भी अलग सिर्फ एक ही संप्रदाय कर बात करत थे, वो क्रिश्चियन समुदाय कर, तो कहीं ना कहीं नहीं लागत है कि आदिवासी के धर्म में भागा करे कोशिश करल जाते? ये तो जेमा राजनीति अवेयरनेस के, जेमा राजनीति पॉलिटिक्स बुझे ना, बुझे के सकाते जे हिया आइज आदिवासी में एकजुट हुई जाता है। एकजुट हुए कर वजह से सीएम 4 दिन जब चालसा मालबाजार क्षेत्र में रहते हुए भी वो आदिवासी मन ठीक ठीक से पहुंचे नहीं मैं इस सका। जगह सवाल एक जगह करो तो थोड़ा सा समय का अभाव है। जेरल पूर्ति जी जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर स्टेट कमेटी का सदस्य भी है के रौरे भी एक तो क्रिश्चियन संप्रदाय व क्रिश्चियन जीशु ख्रिस्ट के रौरे विश्वास करीला, तो रौरे के का मैसेज है जे सरना और क्रिश्चियन यहाँ कोई बड़का चीज ना के बा एक ही का वार्ता देव चाल? सबके के जय जोहार। आज हमें तराई दिवस में कोई भी हमें अपन अपन धर्म के मानिक सकेला, लेकिन अपन जन, जंगल, माटी का, लेकिन हमें कोई भी धर्म के हमें इन्हें उन्हें नहीं छुटा छूट हुई के एक जगह नहीं के हमें ई मुद्दा- माने कहे कर अर्थ है कि धर्म में हमरे आदिवासी विभाजित नहीं हुआ। नहीं हुआ। हमरे आदिवासी पहला। आदिवासी पहला की से, लेकिन हमें परमुर भाई के हमें आज जल जंगल जमीन और अपन सुरक्षित लगे एक ठो हमें कैंडिडेट अपन 8 ठो संगठन मिल गए थे, हमें ओके हमें कैंडिडेट खड़ा करी, ओके हमें अपन अपन भेदभाव नहीं रख के और धर्म के इन्होंने नहीं कह के हमें एक जगह अगर आए के अगर ओके हमें बहु मत चलते चलते समय कर अभाव काफी कम है, तो हमरे मन तो रौरे मन से के एखन का वार्ता देव चाल संपूर्ण डुबस और तराई के? तो हाई जो हमरे मन आप एक ही एक ही सब कुछ। आदिवासी एक हो। एक हो, एक आदिवासी हो। एकता जिंदाबाद। आदिवासी एकता जिंदाबाद।